दुनिया के देवता, नेवता थव नेवता। दुनिया के देवता, नेवता थव नेवता। सबला सिखा दे ये हमर नवता। ए, टुकनी धर के आबे गोरी तैं महुआ बिने ला, आबे बहाना करके मोर ले मिले ला। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैं अपन बर आज लेके आए हूँ नवा ब्लॉग। तो स्वागत है, चलो हमर नवा ब्लॉग में। मोर साथ है मोहित जोशी, ऋतिक और साथ में मैं भी हूँ, मतलब मोर साथ तीनों, अपन तीनों भाई हैं। तो संगवारी हो, बात ऐसे, आप मन बर एक बहुत ही धमाकेदार ब्लॉग आज बनावत हूँ मैं, जो कि हमर मोहित जोशी आज गाना गाही, सेवा करही और रामचरित्र मानस, बहुत सारा ऐसे ऐसे गोठ बात करबो। बहुत अच्छा अच्छा सुघर सुघर गोठ बात करही हमर मोहित जोशी। तो बस अपन 2 मिनट, 1 सेकंड बस वेट करो। भैया मन ला अपन से मिलाथव मैं, हाँ, का का गोठ बात करथन, का का आप मन ला भजन कीर्तन सुनाथन, आप मन ह सुनहू, वीडियो में लास्ट तक बने रहू यो रुद्रा ब्लॉग के साथ। संगवारी हो, तो हमर बीच में अभी आ चुके हैं ऋतिक वर्मा, जो कि अभी तबला मास्टर है, और हमर बीच में आ चुके हैं जाने माने हस्ती, जाने माने सिंगर हमारे मोहित जोशी। जोरदार ताली से स्वागत करते हुए। तो स्वागत है मोहित जोशी हमारे यूट्यूब चैनल यो रुद्रा ब्लॉग में, और साथ में मैं हूँ म्यूजिक मास्टर, जो कि अपन मुंह से, हाथ से, हर चीज से आप मन ला म्यूजिक के मनोरंजन करवाहूँ। सर, आप मन के स्वागत है। आप मन के परिचय दे दो। हाँ। भैया है रुद्रा राजपूत। मैं यो रुद्रा ब्लॉग चैनल वाला मालिक, और आज आए हैं आप मन के आशीर्वाद और मया दुलार से आप मन के गांव में, और बहुत ही प्यारा भजन, कीर्तन, रामायण, बहुत सारा ऐसे ऐसे गोठ बात करही हमर मोहित जोशी मजाक से भरपूर, जेला आप मन ह बिल्कुल भी अन्यथा मत लुहू, बिल्कुल। काबर कि आप मन ला एंटरटेनमेंट करे बर ये वीडियो ला बनाए जाथे। जय जोहार। संगवारी हो, हमन ला ओतेक अच्छा तो नहीं आवे, भूल चूक ला माफी दुहू, लेकिन कोशिश करे हन, सीखे हन। गलती में ध्यान मत दो। काबर हमन ह मस्ती मजाक करत हन, आपो मन ह वीडियो ला मस्ती मजाक के माध्यम से ही देखो और समझो। आप मन के जय हो। चलो तो चालू करते हैं। बोलो श्री रामचंद्र की जय। दुर्गा मैया की जय। चलो। तो संगवारी हो, सुआ नाचे से चालू करबो। आओ, कथा में आगे बढ़े से पहले एक सुंदर सा गीत जो आप मन के सामने में समर्पित है हमार भाई मोहित जोशी के मुंह से, जो कि मैं खुद। सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। Ton, ton. सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। यहो सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। हाँ, सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। यहो तारी हारी नाना रे सुअना, नहाना री नहाना। ए, तारी हारी नाना रे सुअना, नहाना रे नहाना। यहो तारी हारी नाना रे सुअना, नहाना री नहाना। तारी हारी नाना रे सुअना, नहाना रे नहाना। सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। सुमराव मैं हमने मन। सुमराव मैं हमने मन दाई, सुमराव मैं हमने मन। हो चरण तोर पखारव। दुर्गा मैया की जय। संगवारी हो, भगवान शंकर अउ माँ पार्वती। सबसे पहले तो कथा में आगे बढ़थन। भगवान शंकर अउ माँ पार्वती दाई दोनों कोई रेंगत रेंगत जात रहिन भाई हो। भगवान शंकर अउ माँ पार्वती दाई दोनों कोई रेंगत रेंगत जात रहिन भैया हो। भगवान शंकर एक जगह ला देखे, भगवान शंकर एक जगह ला देखे अउ पार्वती ला कहिन, "पार्वती, ए जगह ला चिन्हत हस पार्वती?" माँ पार्वती कहे कि नहीं भोलेनाथ, मैं तो ये जगह ला नहीं चिन्हत हूँ भोलेनाथ। भगवान शंकर कहे कि पार्वती, ये जगह ला ते नहीं चिन्हत हस ना, ठीक है, मैं तोला ये जगह ला चिन्हात हूँ अउ तोर संगे संग ये जतना मोर भैया दीदी बैठे हे, ये जगह के विशेषता ओमन ला बतात हूँ। पार्वती, ये जगह ला शमशान कहे जाथे पार्वती। पार्वती, ये जगह ला शमशान कहे जाथे। ये बरत हे। ये इंसान ला कभी घमंड नहीं करना चाहिए कि मैं हा अमर रहूं। काबर कि ये हा बरत हे, हमर जिंदगी बरत हे, त एक न एक दिन एला बुझे ला पड़ही। संगवारी हो, जेन फूले हे, एला एक न एक दिन झरे ला पड़ही। अउ जेन हांसत हे, ओला एक न एक दिन रोए ला पड़ही। और विधि का अटल विधान है प्यारे, जिसे आना पड़ा, उसे जाना पड़ा, जिसे आना पड़ा, उसे जाना पड़ा। ये दीदी मन ला मारथे, हमर दीदी मन के भरे समाज में बेकद्र करे जाथे, ओकर मन के इज्जत नहीं करे जाथे। अउ वो दीदी मन ला मार के घर ले बहका देथे, अपन दाई ददा के इज्जत नहीं कराय। अउ नवरात्रि आथे त 9 दिन ले उपास रहिथे, भिखारी बन जथे, "माँ, मोला ये चाहिए माँ, माँ, मोला वो चाहिए माँ, माँ, मोला वो दे दे माँ, माँ, मोला वो दे दे माँ।" दुर्गा माता तो खुद कहिथे गा, "हे बेटा, हे राजू, हे छोटू, ते मोर 9 दिन के उपास मत रह बेटा, ते मोर 9 दिन के उपास झन रह रे, लेकिन तोर दाई ददा ला एक दिन भी भूखा मत रख बेटा, आत्मा कलपथे रे।" ये दीदी मन ला मारथे, भरे समाज में ओकर बेकद्र करे जाथे, ओकर मन के इज्जत नहीं करे जाए, तो दीदी मन के मन में सिर्फ एक ठो बात निकल के आथे कि न तेरे शान कम होती, न तेरे रुतबा ही कटा होता, न तेरे शान कम होती, न तेरे रुतबा ही कटा होता। और काश तूने जो बात गुस्से से कहा, काश वही बात हंस के कहा होता। आओ संगवारी हो, एक ठो भजन के बाद आगे कथा में बढ़बो। दुनिया के देवता अउ नेवता हथव नेवता, सबला सिखाथे ये हा मानवता। संत ज्ञानी करेगा जोहार। ये तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु तोला झारा झारा जोहार। Ton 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 ton. दुनिया के देवता, नेवता थव नेवता। दुनिया के देवता, नेवता थव नेवता। सबला सिखाथे ये हा मानवता। संत ज्ञानी करेगा गोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। मंदिर सजाए हे तोर अगोरा मा, कमरा बेरा गुराई। नर नारी सब सरन पड़े हे, नाम हवय सुखदाई। मंदिर सजाए हे तोर अगोरा मा, कमरा बेरा गुराई। नर नारी सब सरन पड़े हे, नाम हवय सुखदाई। दुनिया के देवता नेवता थव नेवता, सबला सिखाथे ये हा मानवता। दुनिया के देवता नेवता थव नेवता, सबला सिखाथे ये हा मानवता। संत ज्ञानी करेगा गोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार, प्रभु तोला झारा। लखन सिया राम चंद्र शंकर हरि ओम। जय जोहार ले लव मोर भैया हो। जय के बेरा जय जोहार ले लव। का कहत हो भैया? जय जोहार ले लव भैया हो, जाय के बेरा जय जोहार ले लव। दुख होथे, हमरो मन के मन करत हे कि गाँव ला, ये दुआर ला तुंहर छोड़ के नहीं जाए। लेकिन कैसे करबे संगवारी हो, समय से बढ़कर कोई बलवान नहीं। और हम सब तीनों से ताकतवर कोई और नहीं। तो संगवारी हो, जय जोहार ले लव मोर भैया हो, जाय के बेरा जय जोहार ले लव। जय जोहार ले लव भैया हो, जाय के बेरा जय जोहार ले लव। जय जोहार ले लव दीदी लो, जाय के बेरा जय जोहार ले लव। हमर जोहार ला तुमन लेवव, तुहर जोहार ला हमन लेबो, तुहर जोहार ला तुमन लेवव, हमर जोहार ला तुमन लेवव। सबो संगी सबो साथी लेवव लेवव वो जय जोहार ले लव। जय जोहार ले लव, जय जोहार ले लव, जय जोहार ले लव, संगी हो, जय जोहार ले लव। ए, टुकनी धर के आबे गोरी तैं महुआ बिने ला, आबे बहाना करके मोर ले मिले ला। टुकनी धर के आबे गोरी तैं महुआ बिने ला, आबे बहाना करके मोर ले मिले ला। दुनो झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो वो, गाबो बस्तरिया गाना। दुनो झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो वो, गाबो बस्तरिया गाना। मैं शहर की रानी बाबू का बतावँव तोला, नहीं जावँव जंगल झाड़ी डर लगथे मोला। मैं शहर की रानी बाबू का बतावँव तोला, नहीं जावँव जंगल झाड़ी डर लगथे मोला। मोला नहीं आवय, नहीं आवय, नहीं आवय रे तुंहर बस्तरिया गाना। मोला नहीं आवय, नहीं आवय, नहीं आवय रे तुंहर बस्तरिया गाना। हाँ। दिल दा, दिल दा, दिल दा। दिल दा, दिल दा, आ। चूना पत्ता लगा, पान ला खा। हाँ। संगवारी हो तो नमस्कार, जय जोहार। तो कैसे लगिस हमर मन के आज के जरूर बतइहा। कमेंट में जरूर बतइहा। और गलती कोनो करे होबन ओकर लिए क्षमा प्रार्थी। और अलवा जलवा आप मन बर ये एंटरटेनमेंट करे हन। और एकदम थकासी लागत है संगवारी हो, तो मैं ब्लॉग ला यहीं पे एंड करत हूँ। और कुछ बोलना चाहता हूँ तो भाई, भाई बोलही ना ऋतिक। बोलो। बाजा बजाते बजाते मेरा हाथ पैर पिरा गया था, इसीलिए मैं कुछ नहीं बोलना चाहता। तो संगवारी हो, आशा करथन कि आप मन ला हमर मन के भजन कीर्तन आप मन ला अच्छा लगिस हो। ये गलती घलो करे हन बहुत ज्यादा, ऐसे नहीं बनाना चाहिए, लेकिन हमन ह बस इसने हंसी मजाक, हमन ला बोर लगत रहिस। तो संगवारी हो, लाइक कमेंट शेयर जरूर करहू। अलवा जलवा बना हन, मिलबो नवा ब्लॉग में। अउ इसने अगर आप मन ला पसंद आही तो अउ बनाबो। कमेंट करके बताओ, कमेंट करके बताओ अगर अच्छा लगिस। हमन आगे वीडियो बनात जाबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय।